यूट्यूब चैनल पूनम शर्मा ऑफिशियल के माध्यम से ताई भजन के भाव बा कैसे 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 सारा जग झूके सारा जग ताली बजा के मैया के जयकार करे के बा माई के भजन गावे के बा कैसे भजन में बजावे के बा भैया हो कि सारा जग झूके मैया रहुआ शरण में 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 जग झूके मैया रहुआ शरण में सारा जग झूके मैया रहुआ शरण जग झूके मैया रहुआ हमारा तो केहू ना हमार बा केहू ना हमार बा चरण में रहुआ हमर बिनती बार बार बा दया करी हमारा तो केहू ना हमार बा दया करी सारा जग झूके मैया रहुआ शरण में सारा जग झूके मैया रहुआ शरण में सारा जग झूके मैया रहुआ शरण में दिया बाहर आई हो घर में दिया क्या बात मैया जी के आरती उतार आई हो जगतारण कर दिया बाहर आई हो जगतारण कर दिया और हमारे बड़े भैया आदरणीय सुमित भैया जिनके पुत्र हैं आप हैं कृष्णा बाबू जिनकी ओर से हजारों हजार रुपए का पुरस्कार मैया सच्ची हेमात बिंदु निराज चौगुनी इनकी लंबी उम्र दे और अपने माता पिता का नाम रोशन करें। बहुत बहुत आशीर्वाद बाबू आपको भक्त बड़ा भाव से माई के दरबार में खले धनी गरीब आवे रउआ दरबार में रउआ जैसन केहू नहीं माई संसार में गरीब आवे रउआ दरबार में रउआ जैसन केहू नहीं माई संसार में रउआ जैसन केहू नहीं
मेहरारू से तो सब लोग प्रेम करेला। हाँ लड़का से कब या बचले बा खाली भाभी से प्रेम बा इनका। माई से प्रेम हो के तो दोनों हाथ उठा के बोल जा साचे दरबार की। अब माई लोग के केकरा से प्रेम बा? खाली पतो लोग से कि बेटी से कि हे छठी माता खाली ठेकू हुए सनाता। हाय हाय चाची तने दोनों हाथ उठे उठे पूरा उठे बोल जा सरवानी मैया की। क्या बात भक्त माई के दरबार में कहले कैसे कि राजदेव पूनम मगन राजदेव पूनम मगन बाटे दारू भजन में सारा जग झुके मैया रहुआ शरण में। सारा जग झुके मैया रहुआ शरण में सारा जग झुके मैया रहुआ शरण में पूरा करी हलल साजवन पूरा करी हलल साजवन सोच के ईमान में सारा जग झुके मैया रहुआ शरण में। सारा जग झुके मैया रहुआ शरण में सारा जग सारा जग सच्चे दरबार की। जय अरे फिर से बाबू की ओर से हजार